नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बासु के इन खबर के भोजपुरी चैनल पे। बिहार का कटिहार जिला जन आक्रोश के आग में झुलस रहल बाटे। बिजली विभाग के मनमानी के लेके जनसुराज के सूत्रधार प्रशांत किशोर द्वारा कहल गईल कि बिजली के लेके जौन समाज का परेशानी बा वो गलत और हद से ज्यादा बढ़ गईल बाटे। मनमाना बिल का आवले के कारण लोग परेशान बाटे। हर गांव में ऐसा लोग मिलत रहे जौन लोग बतावत रहे कि उनकी नज़र में उनका जौन बिल आ रहल बाटे वो बहुत ही बढ़ के आ रहल बा और ये बहुत ज्यादा बाटे। प्रशांत किशोर द्वारा आगे कहल गईल कि हमके अपने 10 महीना से अधिक की पदयात्रा में 6,000, 10,000 और यहाँ तक कि 1 लाख से अधिक का बिजली बिल आवे वाला लोग भी मिलल जो लोग काफी परेशान रहे। एक बार बिजली का बिल आ गईल तो लोग अदालत का चक्कर लगावत रही जा रहल बाटे। यहाँ तक कि कई लोग पर फौजदारी का केस हो गईल बाटे और ये डर से आपन लोग घर छोड़ के भी भाग गईल बा। इतना ही नहीं, बिहार में हम जितना जिला में पैदल चलल बानी लगभग हर जगह हमके यह हालात मिलल बाटे। आप सबके बता दी कि लोगन के अंदर ये बात के लेके आक्रोश बाटे और बिहार में बिजली विभाग के मनमानी के लेके ये आक्रोश और भी ज्यादा हो रहल बाटे। हद तो तब हो गई जब बिजली विभाग के मनमानी के खिलाफ हल्ला बोल रहल लोगन के आवाज दबावे खातिर पुलिस फायरिंग में 2 व्यक्ति का मौत हो गई जबकि 1 लोग गंभीर रूप से घायल हो गई। ना आप सबके बता दें कि प्रदर्शन के दौरान मौजूदा पुलिसकर्मी द्वारा कहल गईल कि गोली आत्मरक्षा में चलावल गईल बाटे। घटना का हाई लेवल जांच हुई। डीएम रवि प्रकाश का कहल बाटे कि दोषियन पर सख्त कार्रवाई कल जाई। झचना गांव के मोहम्मद खुर्शीद 22 वर्ष और बरसोई गांव के सोनू भगत जिनका उम्र 22 साल बाटे, इलाज के दौरान ही ये दोनों जाने का मौत हो गई। वहीं छोगरा गांव के मोहम्मद नियाज जिनका 32 साल का उम्र बाटे वो अभी घायल बाने। सोनू की मां द्वारा कहल गईल हमके मुआवजा नहीं इंसाफ चाहिए। हम इंसाफ खातिर मुख्यमंत्री से लेके प्रधानमंत्री तक सबके पास तक हम गुहार लगाए। आप सबके बता दें कि फायरिंग के बाद आक्रोशित भीड़ द्वारा सड़क जाम करके आगजनी कल गई। 5 थाना का पुलिस और जिला पुलिस बल मौके पर पहुंचल। फिलहाल मौके पर डीएम रवि प्रकाश और एसपी जितेंद्र कुमार कैंप कर रहल बाने। देर शाम तक प्रदर्शनकारी बरसोई अनुमंडल कार्यालय के पास सड़क जाम करके प्रदर्शन करते रहे। लोग अनियमित बिजली आपूर्ति और कटौती के खिलाफ बुधवार के 29 पंचायत के जनप्रतिनिधि और ग्रामीण बरसोई अनुमंडल कार्यालय परिसर में धरना प्रदर्शन करत रहे। लोग सुबह करीब 4 घंटा तक प्रोटेस्ट शांतिपूर्ण चलल। दोपहर करीब 1:45 पर भीड़ बिजली ऑफिस के अंदर घुस गई और तोड़ फोड़ शुरू कर दिया गई। इस दौरान भीड़ के काबू करे खातिर पुलिस द्वारा लाठीचार्ज कल गई, लेकिन भीड़ और उग्र हो गई और मौजूद कुछ लोगन पर पुलिस पर पथराव शुरू कर दिया गया। पथराव शुरू होने के बाद पुलिस 2 बजे पहली बार गोली चलौल जो उनकी भीड़ में शामिल मोहम्मद खुर्शीद के गले में जाके लग गई। इस दौरान उनका मौके पर ही मौत हो गई। दूसरी गोली ओजा खड़ा सोनू शाह के सिर पे लगल और तीसरी गोली एक युवक के सीने पे जाके लगल। तीनों के गोली लगले के करीब 28 मिनट बाद एम्बुलेंस मंगावल गई, जेकरे बाद हॉस्पिटल पहुंचने के बाद इलाज के दौरान 2 व्यक्ति द्वारा दम तोड़ दिया गई। वहीं 1 व्यक्ति का अभी भी इलाज जारी बाटे। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।